sini Ibamo Paji sini Sar Sudan Nobana bisa karena boleh kerja. Block President sini Gai Binigaglo Vice President Gai Binigaglo Long live, Hetar Tipolen long live, long live, long live. Upunya parti yakare sini parti o panya rong lam sago, Lam sago, lam sago, Upunya parti yakoi sini Tiprama tawo doing kanya rong seng kabai kobai lang sago, lam sago, lam sago. long live, long live, Long live, long live, Tiprama tawo long live, long live, long live, Hetar Tiprong then long live, long live. long live, long live. The joint Kainero, some Borogno, Tipramo Honingway, Yotono Lam Soko. I want to say on batch cases in Lam Soka. Okay, 92 voters vote Rimanero, Borokai joint Kavica. And Jotona Shivo, Greater Tipralan, Tini Imang, Tini Borogni, Tinang, I was in Muktang Kainani Bagay. TTIDC, Amsai Ganangway, TTIDC ni Patarobo, Sing Borok Jatongai, Jotono Sung Kobogo, Tampneva Tabuk Zarti Sunduka, Hansa, Baksa, Clay, Sini Sanmani, Sini Naharmani, Sini Imang, Dokani Bagay, Omodu dis and Hansa Clay, Sanlay Manka, some Mabo Manka. ADC Manmani, Tansa, Ungui Sanlaika. Duk Panasung Manka 1985 first April sini. Sung Kaklayo Hainai 2026 delimitation of assembly legislative assembly by Lok Sabha Nai. Aprokai nini taimono seat rock Bangnai Lok Songka Jono Songka Lukorok Bangmani Jani Jani Hasyo Omutin Bishin. Ngai sung abon sekang sung Chaiti of Nai. Chini Songvidani, Bharat Songvidani, Kintai Chardharani, Bishing Peak Layoy. Bahai Clay Chini Borokno, Sung Baithangi Odigar, Baithang Tangui Tongnani, Ostito Banglabeke, Ostito Narok Tongnani, Chini Odigar Tongo, Sung Shinananga. Odigar not the Sung Greater Tiprolen, Maniasak. Tansa, Baksa, Clayoy, Sung Samuma Tanglainai, Ang Orokokte Sanan Nayo, Baksa, Luku Tungkurung, Luku Tung Bodol, Borok Savo, Unnoyon, Hamkrai, Kokoroke, Hamkrai Klakangaba, Dopa Hain Tang Dong Nable himself, Ang Sanan Musungo, Hamkrai by Shimino the Dopa Tang Dong Gay, Tashing Ang Ani. Kok Sapuru Saka, Andamani Zarwarok 2011 Sono Luku Lekapuru, Borok Lekapuru, Borogni Borok 266 Umpeka. Hamgrain Ongto Hake Borok, Poishoti Hazarni Kasam Kaisha Dofa, Tini Komonani, Komorin Taka Hinimano. Baroto 130 Kutivo, 266 Johnny, Town percentage song. Andamano Aroze Borok Tongani Jotto Aroni Borok Tumoyakoi, Aboni Vishingo, 260, 460, Tabu Kinjago Borona, or 260, 460 Bankane. All 460 percentage Sukunai. Sung Aboni Bagan Nashington Nai. Sung Aboni Bagan Nashington Ya. Sung Barod Havo Habmani, Tini Raza Chukti Potro Clayoy, Agreement Clayoy. Sung Commonani Bagay Habba. Harod Ha, Suno, Harod Hani Hapang Rock, Suno Protection Ritung, Suno Naikaning Claytung, Sini Hamkrai Naitung, Kit Commonani Bagay in the Habia. I want to Bagay, Harod Hani is a Songvidan Tongani, Songvidan ni Sakawachini Poito Tongo, Songvidan ni Bishinti, Cleansung, Sanayo Tongo, O Sanmani, Sung Maniasak, Sung Abon Sanayo Tongai, into Tiasung, the Sanmarino gave a pano
असंवैधानिक हिंनानै कोनो लामा गैयै ताइ कायसा कक हंखाय जों दिनै बाय थांनि सानमुं अधिकार मानथाय आबनि बागै जोंनो साम्प्रदायिक केबो हिनै मैया तारमाने अब संविधान तंमानि मानैसो जों सान दङ आबनि बागै केबो बिचिनो बादि हिन मैया तारमाने जों भारत हाबाय कागय थानानै हिं सायाब्ले भारत हाबाय तंगय भारत हानि बिसिंगनो जों हास्तेनायो संविधाननि 3-4 धारानि बिसिं दिख्लाय जों शान्ति सम्प्रीति बया शान्ति सम्प्रीति बिरोधी बया जों शान्ति सम्प्रीति बिरोधी बया तारमानेबा शान्ति सम्प्रीति बिरोधी हिंखाय जोंनि हाबो जत जाति गोष्ठी दङ धोरोम दङ हिन्दु दङ ख्रिस्टियान दङ बुद्ध दङ ताइतामो दं वैष्णव पुजिनाय दङ मुगलि रक दङ जत नतुयैनो जों दंले आगेनि सिमिनो nga बाहायकले जों साम्प्रदायिक नेबा आबोनि बागै जों साबो जों के कोनो दफानि बिरुद्धया कोनो जनगोष्ठीनि बिरुद्धया जोंनि बायथांनि अधिकार बायथांनि मानथाय संविधान बिसिं दंमानि अबनो जों आदाय खालामनायनि बागैसो जोंनियाव लुकुचबा गणतान्त्रिक आन्दोलन हिनजाकमानि आबनो जों खालाय थांनाय मानियासाक जों थानसा बाक्सा दंनाय अबसे जोंनिखौ हामबाय सार जे कक सोंमुं जे कायसा कक सोंमुं सार आमचानि लुगु रगले नि कायसा कक सिलजामुं जेमन रुट गरै थांलाय सुनायनि लामा गाहाम गरै आमनो तैनि नंनि हाफांनि हयते तामको जोंनो हाफां हिनजाकिया हाफां हिंखाय राज्य सरकार नि जे बुवाग्रा बनसे हाफां जोंखै एडिसि एलाकानो तुयै एडिसि आमचाइनानै तुयै जोंनि जे खालायनानै आबसे जों नरक जदि वानसुकै नायखांखाय जेफोरो जों इलेक्शन केम्पेइन खालायो आफोरो जों वाइसाफानो जों फायगाखाय सरक्स नामसिनाय जों फायगाखाय अमति खालायनाय जों फायगाखाय अमति खालायनाय होननानै जों साया जों ताम साका जों पावर अफ हाइमानि यागलबो ग्रेटर त्रिपुरालेण्ड नतुयै जों ताहिमनो लुकुसभा खालायनाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड नतुयै एडिसिनि काउन्सिल सेसनाव जों रेजुलेशन पास खालायनाय जेटा जों रेजुलेशन पास खालायगा अमनि यागलो आं सानाय राज्य सरकार सहयोगिता खालायखाय राज्य सरकार चुबाखा हंखाय जों राज्य सरकारनि थाखाय ताबुक रांरि सानाय दङ राज्य सरकार चुबाखा हंखाय केन्द्र सरकार चुबाखा हंखाय एडिसिनि बिसिंगो जे लामा दंमानि जत लामा बसिनिया अब राज्य सरकारनिबो लामा दङ अब ब्लकनिबो ब्रिक सलिं खालायजाक दङ जत नि चुबाचु मानखा हंखाय जेमन तुई जे रोजाकबानि पारावो अब तावको राज्य सरकारनि यागो प्राइमरी स्कूल सिमिसे चिनि यागो अमति खालायै जत चिनि एडिसिनि जे बिनि फान दंमानि क्षमता दंमानि पावर दंमानि खसो रिजाक चिनि एडिसिनि फान पावर न फुवार काहिंखाय जों एडिसिनि जे सामुंतां दंनाय रक एडिसिनि जे इएम दंनाय रक एडिसिनि जे काउन्सिल दंमानि बरकनि खरांनो खोनावै राज्य सरकार केन्द्र सरकार चिनि बरकनि हामक्रायनि बागै जों जे सानमानि रां रहरका हंखाय एडिसिनि उन्नयन एडिसिनि हामक्राय उंनाय जों साया जे ग्रेटर त्रिपुरालेण्ड सिमि जों सामुंतां दंनाय फिया जों ताबुक एडिसिनो ताबुकनि सिमिया थांनाय 7 बছর मय एडिसिओ जे कर्तृपक्ष दंनाय रक ताबुक जोंसे बिरोधी पार्टी इंगै दंखायो एडिसिओ आगे आरो बामफ्रन दंखा अरो बामफ्रन दंखा हाइफानो अरो आरो कायसा सरकार दंफानो बरक गाहाम खालाय चुबाया नरक नायमानो बुसुक रां रहर दं बरक आगे बुसुक रां रहरका ताबुक बुसुक रां रहरका जों खलबिया एडिसिनि बिसिंगो 1167टा रुट दङ एडिसिनि बिसिंगो 1167टा कलक बारा जत मिलिबाय सारा बছর रां रहर माने 4,50 লক্ষ लामा तंसा खालायनायनि बागै पिस लामा खालायनायनि गाय 60-70 लक्ष नांगौ कय किलोमिटार खालायमाननाय
अमतैनो जों दाबो राज्य सरकारनाव कयै दङ केन्द्र सरकारनाव कयै दङ आं लामानि सिमी कक साका एजुकेशनाव जों रांनाय दङ केन्द्र सरकारनिफ्राय होनाय दङ राज्य सरकारनिफ्राय होनाय दङ जों अमतैख्लाय जत दप्तरनि तरफ थेकेनो जों राज्य सरकार जों जगाजग खालाय दङ केन्द्र सरकार जगाजग खालाय दङ अ रां रक मानखांखाय जे मानतै जोंनि फाननि बिसिंग लिमिटेड क्षमतानि बिसिंग ताई मानो संकुचित क्षमतानि बिसिंग जों एडिसिनि बररकनि बागै जत जों सामुं थांनायनि बागै प्रस्तुत टिप्रालेन ग्रेटार टिप्रालेन जों साननाय अबनि अर्थ भाइया जे राज्य सरकार रां रिमानि मानखांखायनो जोंनि जतं थांनाय बरग जोंनाव खसरैनो रां रि दङ बिसिनो रिउ दिनै अ ताकलाय बिसि सिमिया खालि बिसिबो हायनाय हायफानो जोंनि चाइत्यक मानि जों चाइत्यगै दंनाय जों सामुं दां दंनाय एडिसिनि बररकनि बागै जों सामुं दां दंनाय अबसेनि एडिसिनि बररकनो जों गगै